भैया ह ना गुस्सेलहा हे, गुस्सेलहा, चिड़चिड़ चिड़चिड़ करथे। चुपचाप रहिबे, शांत रहिबे, जान डरे। मतलब तो मोला मारबे? अरे यार, मारों नहीं वो। गोभी गोभी ना मार। अरे भगवान, कहाँ डौकी पागल। चुप रे, चुप, ऐसे चुप। ए जी, अब मोला ना चटनी खाए के मन लगाथे। ए, वो साग ह नहीं चुरे ना भैया, त चटनी चटनी कहात नहीं भौजी। आजा सवरेंगी तैं हा जिंदगी मा मोर। अरे सुमन, आ गेस तैं हा? अरे हाँ, विक्की तैं हर, अच्छा मैं जान डरेंव। शाबाश बेटा। छोड़ ना, त तक कित कित ले काहे पकड़े हस? ए, कुसुम, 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 बैठ, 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 बैठ। मैं जानते तो समझ गया, तोर नियत ना पहली से खराब हवे। पगली, मैं तो मजाक करत रहेंव, तहूँ एकदम सीरियस। मजाक नहीं तो लबारी मारथस तहाँ। कुसुम, मैं मजाक करत रहेंव जाने। कुसुम आही ना, त मैं एती ए लड़की, वो लड़की के नाम लहा ना, त कैसे करथे, ऐसे करथे ना, मैं तो परीक्षा लेत रहेंव। लबारी मत मार, समझे बुधारू। पगली, तैं मोर ऊपर एको कन विश्वास घलोक नहीं करत त। तोर मुंह में कुछ अउ अउ तोर दिल में कोई अउ हे। कुसुम, तैं नहीं जानत पगली, मैं तोला कतना सच्चा दिल से प्यार करथंव तेला। मैं तो बस इसने मजाक करत रहेंव कुसुम। ये बड़ी अच्छी बात है। छोड़ मोला, तभे तो मोर एक नायक मन नहीं करे। अउ रंग रंग टूरी मन के नाम लेत रहिथस। अरे यार, वो मैं सिर्फ तोला जलाए बर कहत रहेंव जाने, तोर सिवा मोला जलाए बर? अरे इसने ही मजाक करत रहेंव कि कैसे करथे, आही तेला देखत रहेंव। पर कुसुम, मैं सही बतात, मैं दिल से तोला सच्चा प्यार करथंव। जान डरेंव दे। भारी रंग रंग के अउ टूरी मन के नाम लेवत हव, सुमन कहत हवय। तैं भरोसा एक बात करके देख पगली, मैं कतना सच्चा प्यार करथंव। भरोसा करथंव तभी तो दूसर दूसर के नाम लेवत हस। नहीं कुसुम, सिर्फ बोल, मैं मस्ती के लिए बोलत रहेंव कुसुम, सही में, सही में मोर बात ल मान एक बार। चुप लबरा, नहीं तो जैसे तोर शकल ह करिया हे ना, वैसे तोर दिलो ह हवय। अब वो कुसुम, मोर दिल ह गोरिया हे, वो लाल लाल हे, एकदम बरत रहिथे आगी कस, कसम से दिल ल देख लेन। ये करिया हे। त बात ल कार नहीं मान कुसुम, सिर्फ मैं मजाक करत रहेंव कुसुम। तभे मोला ना मया करे के मन नहीं लगे तोर कना। तर। ए, कुसुम, मोर बात ल सुन सही पर। छोड़ मोर हाथ। एको कन मैं तो मया मैं नहीं करत, समझे? लबरा नहीं तो। गौ कुसुम, पहली तो उतना मया नहीं करत रहेंव कुसुम, पर ना आज ले वो अभी ना अब्बड़ मया करत हंव, एकदम भक्कम मया करत हंव कुसुम, त मोर प्यार ल काबर नहीं सही में। खा तो माँ कसम। अरे अबे खा ना। माँ कसम का वाला बात नहीं है कुसुम, पाँव पड़त कुसुम, मोर प्यार ल माँ कसम खा, माँ कसम खा। मान जान कुसुम, मोर प्यार ल मान। सही में तो मैं अब्बड़ मया करत हंव। चुप, तोर बात ना, ना, अब मैं नहीं आऊँ, समझ गए? भारी होशियारी मारत हे, अब आज के बाद तोर शकल नहीं देखों ए मैं। कुसुम, सुन तो, सुन तो, अरे सुन ना। जाओ ती, मत मोर पाछू पाछू, मत दिखाबे अपन शकल ला मोला। अरे सुन ना कुसुम, सुन ना, सुन ना। छोड़ ती, कान ला धरे हवय भारी, काबर मोला जलवात रहिथस ना, अउ जब देख देख एकदम चिढ़ात रहिथस। अरे कुसुम, सिर्फ मैं मस्ती करत रहेंव, मैं सही बता दूं, कुसुम, सच्चा प्यार करते कर। लाज लागे का वो गोरी, लाज लागे का, लाज क्रिस का सुनने का गाना। क्रिस का सुना। देख तो रे, कैसन पेड़ मन हलाथे। वो दे। चलो, चलो, चलो। दूसरे जंगल झाड़ी में चलो, चलो। आय। हाँ दादा, जान बचिस त लाखों पाए। देखा आपने लापरवाही का नतीजा। भाई के कुसुम, वैसे भी हमन बिहाव करने वाला रहेन, आज बिहाव कर देथन। आय। जाने? बात तो सही है। कहाँ गए रे मन, दिखत नहीं हवय। अरे काला ना, कहाँ हे मन बे? गोती भागिस हे। ये भौजी, ए भौजी, सुन तो। का होगे जी, हटा मोर बरंडा म एती बर। अरे सुनबे त भौजी। का होगे जी? मोर ना दाई ददा मन हा मोर बर लड़की खोजत हे। शाबाश। त बने थे जी लड़की खोजत त? बने था वो तो पता है, लेकिन ना तोर बहिनी ना मोर भारी पसंद हे भौजी। वो शादी टाइम देखे रहे हों, जब तोर शादी होत रिहिस त सुवासिन बन के नहीं आ रहिस हे। त मोर बहिनी ह देवर बाबू सुंदर हवे। त वही तो मोला भारी भारी भौजी, एकदम माँ कसम जबरदस्त दिखत रहिस हे, त दिल ओखरे ऊपर आ गे भौजी। रहन दव, रहन दव, दिल ओकरे ऊपर आ गे। मजाक नहीं करत हँव भौजी, सीरियसली मा। कैसे एकदम नहीं पतियाथे, एकदम गटेर गटेर के देखत हे भौजी। तुमन ला आज सुबह सुबह नहीं अच्छा मिले हो का जी? अरे भौजी, मैं तो मजाक करत रहे हाँ। तहू एकदम सीरियसली पतिया गे रहे हाँ। सुनो तो जी, कहाँ हो? कैसे घर है मेरा? अरे, कुंदरू खोजत हवं गा, साग रांधबे ना। तोला लाज शरम लगथे कि नहीं लागे? मोला का लाज शरम लगही? अच्छा गोठियाथस ते हा। शादी करे के उमर हो गे हे मोर बहिनी के। तुम्हर साली के, तुमला कोई चिंता फिकर नहीं हे। ये कोई लड़का उड़का खोज लेता ना। अरे लड़का काय खोजव, इहे ले आथव, दोनों बहिनी मिल बांट के करिहा। मोर हाथ तो तोर पिरावत रहिथे अकेला करे म। ले आथव। भैया, भैया। जब शादी करे के टाइम म बोले हंव मैं हा ससुर ला, कर देथन गा कहिके, कइसे डंडा धर के दौड़ारिस मोला? हैं? अब ओकर शादी केहे करे ल कहा? त लेवन त भई गे, बाबूजी ह नहीं कहत हे। त तुच मन ह जाओ, खोज दव। मोर से होइच नहीं सकय। मोर मइके बर कुछ मदद करे बर ना मोर जी कल्ला जाथे भाई, मैं नहीं कर सकंव मैं ह। बाबूजी के बुढ़ापा ह आ गे हे, त तुही मन ल फर्ज बनथे न तुमन के खोजे उजे के। अरे, तो बुढ़ापा आ गे हे, त नहाक जातिस ऊपर। अतेक जल्दी मोर बाबूजी मत मारो तुमन। बुढ़ा गे, बुढ़ा गे, बाकी चीज बर बुढ़ाए नहीं, टोटवा के धरे बर जाबे त। लेवन त भैया, तुमन खोज दव एको झन। ले, मैं कोनो डहार पता करिहूँ, बने हाँ, ले, पता कर, हाँ। अउ नहीं आही, तिहे लेके आहा। तिहे लेके आहा। ठीक है, बन जाही। अब मोर मुंह ला बोटर बोटर मत देख, जा भात साग ला रांध, दिमाग खराब करत रहिथे। सुन तो जी, देखा तो मोर मुंह कान में कत्ता कन दाग धब्बा हो गे हवय। दाग धब्बा? क्रीम ला लागे त कहा था तो। अरे, तमाशा मत कर भैया, कोन से सुघर महारानी कस दिखत रहे पहले। कइसने दिखत रहे हो? कत्ता सुंदर दिखत रहे पहले। इहाँ आए के बाद ना चकचक ले गोरिया हो गे, जमत गे, पहले बीच बीच ले करिया रहे ते हा। अपन मइके में रहे ना, बहुत सुंदर। अच्छा, जा तो तोर आधार कार्ड ला देखबे कइसे दिखत रहे हे। भैया, भैया, आधार कार्ड में सबके फोटो करिया, तुमन के देखे कपड़ा करिया हो, आधार कार्ड। वाह, तो कइसे कहाथस? बढ़िया रहे हो, सुघर रहे हो कहिके। जान दे, जो आधार ला देखबे ना, तब पता चलथे सकल सूरत कइसे। चल, जा, जा। जा। अरे, होशियारी मारत। कलवनी तो हाँ, मैं मिल गे हंव ना, त बहुत सेखी मारत। यार, कुसुम, आओ, आओ, आओ। अरे, निपोरी, मुंह ढांक ना जल्दी, मुंह ढांक ना वो। अरे, हमर घर के भैया ह ना, गुस्सेलहा हे, अब्बड़ चिड़चिड़, चिड़चिड़ करथे जाने। बात तो सही। तेकर सेती कहाथंव मुड़ी ढांक कहिके। अब तोर घर म तें ला आथस त मोला मारबे पीटबे मत, बता देथंव। अरे, का भैरी कस का गोठ बोलत हस, काला सुनत हस वो, आई? तोर दिमाग कहाँ हवय? एक तो तोर चक्कर में भगत भगत आत मोर कान के गंवा गे। कान के गंवा गे? ए दादा, कब ले ते भैरी हो गे, चो काला चश्मा सुमन बढ़िया रहिस, वहाँ का भैरी। अब ले ठीक हे दादा मोर, अब मोर भैया ह ना गुस्सेलहा, गुस्सेलहा, चिड़चिड़, चिड़चिड़ करथे। चुपचाप रहिबे, शांत रहिबे, जान डरे। मतलब तो मोला मारबे? अरे यार, मारों नहीं वो। गोभी कुकी ना। अरे भगवान, कहाँ डौकी पागल। चुप रे, चुप, ऐसे चुप। चुप रहिबे, ज्यादा गोठ ला मत करबे। मतलब तो मार भी रखा, कुछ नहीं बोलूं। चुप रहिबे, चुप। भैया, मोर ले बड़े भैया के सुपारी निकाल के बात कर सामने मा चुप रहिबे, ज्यादा झन गोठियाबे, ऐसे कहाथंव। दीवार में पटक पटक के मोला मारबे। चलो, चल, चल। ये का ते झांकथस वो? ए, चुप ना, मैं ये झांकत हंव कि भैया भौजी मन ह कोन मेर हे तेला देखत हंव। मतलब मैं जान डरेंव तैं मोला इहाँ चोरी करवाए बर लाने हस ना? अरे कुसुम, तहूँ कुछ भी बोलत रहिथस, जो चुपचाप रहिबे, मैं देख के आत हंव, दे भौजी हवय, हाँ। ओकरे में आते हिच में रहिबे, एती तेती झन जाबे, ओहिच में रहिबे। ए भौजी, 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 सुन ना। का हो गे जी? तोर गोड़ हाथ पिराथे ना अब्बड़। हाँ। भैया अउ बाबू ह काम करवा करवा तो दवाई ववाई लाए का जी? अरे, तैं कइसे जाने भौजी दवाई लाए कहिके? अरे, दवाई किधर, तैं इतना बड़ा सरप्राइज ला तोर, एको दिन का, रोज रोज नहीं, एको दिन तोर गोड़ हाथ नहीं पिराथे। सरप्राइज लाए हो जी, बोलो, कैसे सरप्राइज लाए हो? अरे भौजी, देखा ना, तो एकदम अकचका जाबे, तो इसने सरप्राइज है, दोबारा तोर गोड़ हाथ पिराए के नाम ही नहीं लेवय। ते आखिर पहली मुंह तर लेके मैं आत हूँ। ए जी, देवा, मैं नून जल्दी लेके आऊँ। आखिर पहली मुंह तर। हाँ, दे, दे। देखबे झन भौजी, है। हाँ, नहीं देखा। भौजी, तो सरप्राइज हाजिर है। ने, ने, ने। कहाँ है सरप्राइज? ओ, तो आँखी नहीं दिखत, इतना बड़े सरप्राइज है वो। मांग म सिंदूर हे, मंगलसूत्र हे। ते शादी उदी कर लेस का जी? त अउ का भौजी, शादी करके आगे तोर देवर दूल्हे राजा बन के। कइसे हस देवर बाबू, मोला बताए वो नहीं हस। शादी करके आगे। भौजी, अतका जल्दबाजी रहिस मोला कि का बताओं मैं, कोनो ल बताए के हम नहीं रहे। तो मोला तो बता देता जी। अरे भौजी, टाइम नहीं रहिस मोर में बताए के, इतना जल्दबाजी में होइस हवय। देखा आपने लापरवाही। एक काम कर भौजी, तो भैया घर में हवय कि नहीं हवय? ओह नहीं हे, ओ कोती बर गे हे। नहीं हवय ना? हाँ, नहीं हवय ना, ये जल्दी जल्दी अंदर में ले, नहीं तो भैया आही ना तो अलहन कर दिही। हाँ, एक बात बता बने कहत हव। एक बात बता भौजी, एकर नाम हे कुसुम। या कुसुम, बने दिखत। अच्छा नाम हे ना? हाँ। पाँव पर ले, पाँव पर ले। भौजी हे, भौजी। मोर भौजी हे वो, पाँव पर, पाँव। ए, नहीं लागे, नहीं लागे। मोर फलानिन, हाय रे मोर फलानिन। बाबू ल कहिथंव पानी पलोवत हस गा, त पाइप ल सकेल दे। मानय नहीं वो डोकरा ह। जतने बुढ़ा जात, ओतने का दिमाग का समझ नहीं आय। अरे पानी पलो। सुना तो जी। का होगे भौजी? रात तुमन ला आए हा ते काम बुता करही कि नहीं करे? दिन भर सोवत रही, अभी तक रूम ले नहीं निकले हे। अरे भौजी, कालीचे तो लाए हंव मैं हा, अउ कउखन जल्दी काम बुता करवाहां? आई जानत हस ना, कहूँ भैया जानही त का अलहन होही तेन ला, आई। त काम बुता नहीं करतिस त उठ उठ तो जातिस सो के। अरे दू चार दिन होवन दे न भौजी, ओकर बाद सबे काम बुता ल करही वो। आई, कामे बुता करे ल तो आए भाई घर में, आई, अइसे तो नहीं कि बइठे ला आए हवय। मैं एक बात बता तो भौजी, सिर्फ भैया भर ला तैं मना दे भौजी, बस अतना बस काम कर दे। ओ तुमन लाए हा जी, तुमन मनावा। अरे भौजी, तैं अइसना काबर गोठियाथस, जानत हस ना, तैं काम बुता कर करके तोर गोड़ हाथ अतना दर्द करथे तेला। यही चाहत हस का कि दिन भर मोर गोड़ हाथ दर्द करे? यही चाहत हस का? नहीं चाहत हस ना? त वो तो वो सोए जी, काम बुता नहीं करत हे। करही ना भौजी, दू चार दिन होन दे, ओकर बाद काम बुता ल करही। बस तैं मोर बात ला मान ले भौजी, प्लीज। आई भैया भर ला मना दे, बाबू ल मनाए के जवाबदारी मोर हे, भैया जवाबदारी मनाए के तोर हे, ठीक हे? मैं नहीं जानंव भौजी, अब तोर ऊपर सौंपत हंव, तैं कइसनो कर, अगर तोर काम बुता नहीं करना हे त भैया ल कन्विंस करके मना, मैं नहीं जानंव। तहीं मन समझाहा तुंहर भैया ल देवर जी, मोर बात ला मानही नहीं त तुंहर लफड़ा तुही मन समझाहा। अरे भौजी, मोर बात ला मानती त मैं कब के निकल जातेंव, भैया आवत हे त कइसनो करके मना, मैं नहीं जानंव। कहाँ? अरे। ते रुक तो, रुक तो। का रुक, रुक तो, रुक तो। एती आ। का होगे? दिन भर कहाँ गे रहे? अरे। एती आ तो। का होगे? घर में काम बुता पड़े तेला देखे बर नहीं हे। जाओ ते पैरा वैरा रखी। अरे काम में गे रहे हो? त घुस तो घुस। टाइम कहाँ जाबे? अरे कहाँ जाबे का? चाय वाय नहीं पीहा? नहीं, जा पहले पैरा रख, जो गाय वाले ते आ जाबे। ओ मैं बाद में करिहा, मैं मुंह धो के आवत हूँ, चाय बना के रख, टाइम पास मत कर। चाय वाय मैं उती लेके आत हूँ, अंदर में मत आबे। तो जाओ तो गोड़ हाथ धो के आ जाही। देखत हूँ महारानी काय करत हे। ए, छोड़। ये बता। कैसे इजा रहिबे? इजा रहिबे? मार डालबे का? कैसे करथे एकदम? ए, तैं काबर चिल्लात हस वो, हैं? जना मना कोनो कहीं कुछ चपक उपक दिख त अइसे चिल्लात हस। चपक के वैसे बाज गया, अभी लिपस्टिक लगा दे इसका। मार डाली ना गर्मी में। अरे चुप ना हो, चुप ना हो, भैया का आज टाइम हो गया, एक तो अलहन मत कर। मजाक है। तुम दोनों कोई मिल गया ना, तुम मोला मारना चाहत हो। अरे तोला कोई नहीं मारना चाहत हो। मजाक है। अरे चिल्ला मत, चुप, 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 चुप। मजाक चुप ना हो, चुप ना हो। तुम मोला गेट के बाहर। तो कैसे करता है? अरे भैया जान दे रही तोला, चुपचाप रही, तेकर सेती तोला ओढ़ावत हूँ, ज्यादा मत कर। मैं जान दे रहा हूँ, तू मोला मत के मारा। चुपचाप रही बे, खोल दे मत, मैं हाथ में नहीं डाल। दादा। बड़ समस्या में फंस गया, ना उगलत बनत हे, ना निगलत बनत हे। देवर बाबू चक्कर में ना कोन दिन में कहाँ फंस गया। ए भौजी, भैया मन ले बचा लेबे ना, तोरे ऊपर हे भरोसा, मैं नहीं जानंव, अउ काकर ऊपर भरोसा तू मन संभाला देवर जी, तू मन के चक्कर में बड़ समस्या में फंसे हंव मैं। इहू कोई समस्या हे भौजी, हैं? त कैसे समस्या नो, तोला केहेंव ना कान के मशीन ला ले कहिके, निचट भैरी हवय, कानो के मशीन नहीं लाए। अरे, कान के मशीन तो लगे हे, तभे तो ओतका पान सुनत हे, नहीं लगती तो सुना समझती। दादा, ये फिर कहाँ बाहर निकल गई? मार डारा का हो तुमन मोला? एक झन कम्बल ल ओढ़ाथव, एक झन अइसे आके फट ले एकदम थपेलथव। अरे। मैं जान डारेंव तुमन मोला ना, अकेल्ला पाके तुमन मोला मारना चाहत हव। अरे, तोला कोई नहीं मारना चाहत हो। दादा, तो कूद के मारबे। अरे, नहीं मारना चाहत हो, तोला बचाना चाहत हन, बचाना चाहत हन, जाने। प्रेमी। कैसे पटकबे? अरे, दादा, ओ, तुमन भैया, कहाँ जाबे? छोड़ो मोर हाथ ला। भाई, इधर बाबू, ये कोठी में भर देथन। हाँ, सही भैया, वो नहीं जाने। सही कहा था भौजी, कोठी में भर के ना तोप देथन, तहन ना नहीं जाने भैया। हाँ, दादा, मतलब तुम लोग काट काट के मछली का फिर ड्राम अंदर में। दादा। ए, काय का होवत हे? यहाँ का हे तुम्हें? वो काहीं नहीं गा, साग मांगे आ गे। साग मांगे लो। दे दा ना भाई साग ला। तो चूरे नहीं है, कदिल दा। यहाँ कितनो है, तैसे लागत हे वह। अरे वो पारा के हरे गा। अउ जबरन के घर में घुसर गे रिहिस, साग नहीं चुरे तभो ले, तेकर सेती हमन ओला ना, ए करत रहे, नहीं भौजी? हाँ देवर जी, हाँ। हाँ। अब ये कैसन शर्मावत हे वह ते है? अब मैं नहीं जानों भैया, काबर शर्मात तेन ला। भौजी जानी, भौजी में पूछ। मैं नहीं जानों, देवर बाबू जानी, देवर बाबू। साग मांगे ला हे, साग मांगे ला हे। कोन मेर हे तुहर घर हा? ये बड़ी अच्छी बात कही आप। कति हे घर हा के? अउ तुमन कैसन एकदम एती तेती ल देखत? बुधारू? हाँ भैया। कैसे रे? का हे रे? का बोटर बोटर देखत हो? साग उग चुरे नहीं है, जा बारी में करेला होही, टोर लेबे। हम काबर टोरबो? साग ह चुरा के ते खाहू नहीं का? ए जी, अब मोला ना चटनी खाए के मन लगाथे। ए, तो साग नहीं चुरे ना भैया, तो चटनी चटनी कहात नहीं भौजी? हाँ, चटनी। जाओ, डब्बा में खा के चटनी ला के दे दे। जा, दे दे। भैया, काली कहाँ गे रस भैया? नहीं दिखत। काल, काल कहाँ गे रस भैया? मैं कहाँ जाहूँ मैं ह? घरेच म त रहेंव मैं ह। महूँ त रहेंव, तोला नहीं देखे हँव। घर में रहे? हाँ। ए, बुधारू। हाँ, हाँ भैया। तू गया देख, तेरी औकात मैं देखता हूँ तुझे। चलत का हे? अरे साला। का चलत हे? भौजी मेर पूछ ना भैया। चल रहा है। मैं बता। लावा डंडा। नहीं। क्या बोला तूने? तो बताओ, का चलत हे? बताए काबर शर्मावत हस ओ? जा ना अपन घर। आई तो हरे भैया। यही हरे? का चलत हे? जल्दी बता। कैसे मारत हे? यही ह मोर घर ए कहाथे, चटनी मांगत हे, तुमन कहा तुम्हार भाई जब पूछा, मारथव। ए बुधारू, बता, बता। भैया, बात कुछ ऐसे रहिस गा। बोल ना भौजी, तहीं बोल दे। बतावा जी, तुमन बतावा। अरे, बोल दे भौजी एक बात, प्लीज भौजी। बताओ, जल्दी बताओ, अब मोर दिमाग खराब होवत हे, जल्दी बताओ। ओ ना जी, मोर देरानी जी, ओ देरानी। देरानी? हाँ। देरानी? कति का आगे देरानी? बर न बिहाव देरानी? अरे भैया, बात कुछ ऐसे रहिस गा, मैं तोला नहीं बता रहे हूँ, भौजी ओला ना मना कर रहा हूँ, बताबे झन भैया ला, नहीं तो चिल्लाही, जानत हस न तैं कतना चिल्लाथे तेन ला। अउ बाबू ल तो हमन इसने मना ले, नहीं भौजी? एकर कोनो नहीं है भैया, एकर कोनो नहीं है न भौजी? हव जी, हव देवर बाबू। अच्छा, हव ना देवर बाबू, ला ला दुनिया भर के जतका हवय अनाज नहीं तेला घर में लेके घुसा ल, पूरा अनाज पूरे बढ़ावा, तुही मन तो बढ़ावा देत हव का? मैं लात है ला। बढ़ावा देवत हस, करत हस, ते होशियार। बढ़ावा मार देथा, हाथ छूट ले। देथा। का छूट दे हमें? ले आओ पूरा अनाथ हेवय जतका तेला घर ला अनाथालय बना दो, इसे कहा थो काम। भैया। ये दिन भर चिल्लात रही, भैया शांत रही। शांत रहे के लाइक बात करत हो तुमन ह। बने जवान हवय, बर बिहाव करे के तो होइच गे हवय। अब मैं एक देख सधर के लाई जा सकत हवय। एम का चिल्लाना तो? अच्छा, मोला नहीं देते, सगा पहुना में जाके खोज के लेके आ रही थे। तो ओकर कोई नहीं है ना जी। भैया, जाते सगा के तो हरे गा। त जाते के सगा हे, त हमन तो तोर कुछुच नो हन, बताना जरूरी नहीं समझत, अउ तहूँ नहीं बताए अतका दिन म। महूँ ल नहीं पता रही, जी लेन भाई के जैसे होगिस ते होगिस। अरे बता रहिते त बढ़िया लेके मंदिर म तुहर बर अउ बिहाव कर लेते न, चार झन सगा पहुना ल घर म बुला ले रहिते। अरे भैया, सिचुएशन ही कुछ ऐसे आ गइस गा कि मैं बताहूँ, बताहूँ कहत रहूँ, पर बता नहीं पाया, मैं सीधा घर म लेके आ गया। अब मैं तुमन ला काज बोला, मोला समझे से चल परे भाई, हवय। चुपचाप रहते घर में, चलो दीवार। हाँ, ठीक है। अउ सुना, तुहर अउ शादी बर बिहाव करवाबो लेके मंदिर में, कैसना शादी करन, कैसना, हाँ, फोन कर देबे फूफा मन हाँ, ला। चलो दीवार। जाओ घर में अंदर, मोला का लेगा सर, हार्वेस्टर आप छुट्टी जावा समय है, जाओ घर अंदर। चला। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमर वीडियो कैसे लागिस, आप मन कमेंट करहा, शेयर करहा, सब्सक्राइब करहा। अउ हाँ संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कैसे लागथे, एला जरूर बताहो। तब तक के लिए मिलथन नेक्स्ट वीडियो बर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।